मगधी बेला के सब दर्शकगण के हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करहिले और आशा करहिले कि अपने सब सुरक्षित होतीन। बिहार में अपराधियन के लिए अखनियो बहारे है, काहे कि आय राजधानी पटना में अपराधियनों ने अपराधी सब जो है दिन दहाड़े जमीन के कारोबार करे वाला एगो कारोबारी के गोली मार के घायल कर देलके है। पहले से घात लगाइले अपराधियन घटना के अंजाम देलके है। ताबड़तोड़ गोलीबारी करके युवक के घायल कर देलकै, जेकर बाद आनन फानन में ओकरा अस्पताल में भर्ती कइल गेले है। युवक के 2 गोली लगले है, जेमे एगो जांघ में और एगो कंधा में लगले है। युवक के नाम सोनू बतावल जा रहे है और कहल जा रहा है कि गैंगवार के लड़ाई है। युवक भी अपराधीय प्रवृत्ति के बतावल जा रहे है। पुलिस ओकर बारे में आव जांच पड़ताल कर रहे है, लेकिन अभी तक कोनो अपराधी के गिरफ्तारी न होले। दूसरा खबर एगो भागलपुर से है, जे भागलपुर से पटना आते समय एगो बस पलट गेले है, जेमे एगो आदमी के मौत हो गेले है और बहुत सा यात्री घायल हो गेले है। भागलपुर से पटना आते समय एगो राहगीर के कुचल के भागते समय बस पलटी मार देलकै, जेमे एगो यात्री के मौत हो गेले और बहुत सारा यात्री घायल हो गेले है। अपने सबन को इसी तरह के न्यूज देखेला चैनल के सब्सक्राइब करे के होते, ताकि समय समय पर हम अपने सबके क्षेत्रीय न्यूज बताते रहिए। धन्यवाद, नमस्कार।